भक्ती शेवट। उपकारेर जेन जाण वेगी, नाम महिमार जेन गोडी लागी। ओर माया सागरेम नाव तर, जेर घरेम पाद पूजा भक्ती छ। उपकारेर जेन जाण वेगी, नाम महिमार जेन गोडी लागी। ओर माया सागरेम नाव तर, जेर घरेम पाद पूजा भक्ती छ रे। जेन उपकारेर जाण वेगी, जेन नामेर महिमार गोडी लागी, ओर माया सागरेम नाव तरती छ। अरे भाइयो, उपकारेर सुद्धा ई एक भक्ती छ। जेरो आपणे उपकार छ, ओर मनक्या जाण रकाडणो, ओन समाधान मळच जीवनेम। करतानी लाखो कमावो धन पिसा, दान धर्म न विय तो दुर्दशा। जेर चित मन सात्विक वृत्ती छ, जेर घरेम पाद पूजा भक्ती छ। लाखो धन रुपया पिसा कमाओ, अरे भाइयो, पण कदाचित दान धर्म करेर जर उद्देश न विय, हा, जर दाने पर ऊंचो हात न विय, तो ओर घरेम दुर्दशा छ। हा, तन मन धन, ये तनेर शुद्धीकरण, ये शरीरेर शुद्धीकरण, अंघोळ स्नान करेती वच। हा, ये शरीरेर दुर्गंधी हटाय सारू अंघोळीर गरज छ, स्नान शुद्धीकरण वच, आणि ये मनेर शुद्धीकरण भगवानेर नाम स्मरणेती वच, आणि धनेर शुद्धीकरण दान धर्म करेती, वो धनेर पवित्र वच करतानी। तेरे घरेम पाद पूजा, तेरे घरेम पाद पूजा भक्ती। विश्वास जेरो भाव भक्ती छ, बरकत आव यश कीर्ती छ, सेवक संतोष जेर माती छ, जेर घरेम पाद पूजा भक्ती छ। जेर घरेम पाद पूजा भक्ती छ। जेर घरेम पाद पूजा भक्ती छ रे। हो, करतानी ई वात खर छ, पण मेरे भाइयो, से बदलतो बदलतो वेगो। तो असे तरेर, राम राजम दूध घणो, राम राजम दूध घणो, कृष्ण राजम घी, कृष्ण राजम घी, तमार हमार राजेम दारू घणो, तमार हमार राजेम दारू घणो। पिये वाळा भिया, जरा सोच समझन पी, सोच समझन पी। हा, एक प्रभु रामचंद्रजीरो काळ, ओ राजेम दूध घणो, भगवान श्री कृष्ण राजेरे माई घी, दही, दूध, लुणी से हरो भरो। पण आज ये युगेरे माई मात्र घरोघर, घरोघर सारी दारू, गांजा, हा, एरे माई दुनिया मग्न छ, अतरा वेळा काळ बदलगो। हा, ओरे सारू बापूजी एके भजनेम केतानी चलोगो। प्रेमदासजी बापू, प्रेमदासजी बापू, घी गमागो, दूध डगरगो, रेगो पावडर बाकी, नीति धर्म ज्ञान विलागो, रेगी केयेन साकी, रेगी केयेन साकी, याडी बाप गुरुदेव भुलागे, याडी बाप गुरुदेव भुलागे, वेगे बीरेर। असे तरे दने दने ती से बदलतो बदलतो छ। मेरे भाइयो, आजेरो ई सायन्सेरो काळ छ। हा, आणि ये सायन्स, ई जमानो सायन्सेरो वेगो। सायन्सेर जमानेर माई से, आप से सुशिक्षित जमानो छ, सुशिक्षित जमानो छ। पण ओरे माई, ओरे माई जग बदलतो बदलतो आवगो, बदलतो बदलतो। जग बदलगो म्हणजे काई? लोकूर रहनसहन बदलगो, रहनसहन। लोकूर कारभार बदलगो, कारभार। आणि वो बदलेरे माई, बदलेरे माई, ये जो गामे माई डाये साणे बुजुर्ग, घरेर माई याडीर बाप, इंदुर एक जबाबदारी हम रखाडी चाये की जो आयेवाळ जो तरुण पीढ़ी छ, इंदुन सद्गती कू मळ, इंदुन सत्मार्ग कू मळ, ओरे साम हम ध्यान लगाई चाये, ध्यान। आयेवाळ पीढ़ीन विद्वान बनाई चाये, विद्वान। करतानी मेरे भाइयो, जग बदलो रूढी पिढीन देखालो, करो विद्वान अंग भविष्य घडालो। करो विद्वान अंग भविष्य घडालो। अंग भविष्य घडालो। करो विद्वान अंग भविष्य जग बदलो रूढी पिढीन देखालो, करो विद्वान अंग भविष्य, करो विद्वान अंग भविष्य। जग बदलो रूढी पिढीन देखलो, रूढी पिढीन देखलो, करो विद्वान अंग भविष्य घडालो। विद्वान बनाओ, उंदुर भविष्य घडाओ। करतानी आंगेरो जमानो वेतो साधा न भोळो। आंगेरो जमानो वेतो फुटो भर काम बाकी काई छेनी ताळो। फुटो भर काम बाकी काई छे। आजेरो जमानो घणो छ रंगीलो, करो विद्वान। वाह भाई, वाह भाई। आंगेरो जमानो वेतो साधा न भोळो। फुटो भर काम बाकी काई छेनी ताळो। फुटो भर आजेरो जमानो घणो छ रंगीलो, करो विद्वान। हो, करतानी आंगेरो जमानो साधा भोळो वेतो। मेरे भाइयो, कुणसी वातेर काई छंद कोनी वेतो। फुटो भर काम, बाकी काई छेनी चाळो, कुणसी वातेर चाळो कोनी वेतो। पण आज जर देटे, आजेरो जमानो रंगीलो, रंगीलो जमानो। ये जमानेर माई अनेक अनेक प्रकारेर से यंत्रणा वेगी। आजेर काळेर माई अँड्रॉइड मोबाईल आवगो, प्रत्येकेर हातेर माई मोबाईल वेगो, मोबाईल वेगो। ओरे सारू मर्यादान भूले, नीती धर्मेन तोले। मर्यादान भूले, नीती भाव छेनी, भक्ती छेनी, फॅशने मंडूले भाव। ज्ञान दान छेनी, नाळी छ कलोळो। मर्यादान भूले, नीती धर्मेन कोले। मर्यादा वाह भाई वाह। भाव छेनी, भक्ती छेनी, फॅशने मंडूले। ज्ञान ध्यान छेनी, नाळी छ कलोळो, करो विद्वान। हो, करतानी मर्यादान भूलगे, नीती धर्मेन कोले लाग, भाव छेनी, भक्ती छेनी, हा, फॅशनेम कोले लाग। ज्ञान ध्यान छेनी, नाळी छ कलोळो। ज्ञान रेगो नाळी। हा, मेरे भाइयो, कलोळो छ। करतानी याडी बाप दाए साणे करो या बसला। कुविचार रोको पण नंदलाला। संस्कारेर शाळा शिकावो शिकलो करो। करतानी प्रेमेरो इशारो ज्योति रामेरो संदेश। जाणलो समजलो गोरो करलो अभ्यास। सेवक संतोषेरो जाती मा गोकालो करो। करतानी प्रेमेरो इशारो, ज्योति रामेरो संदेश। हा, ये असे तरेर प्रेमदास बापू, ज्योतिरामजी बापू आपणे समाजेर माई, समाजेरो उद्धार कुव, समाजेरो भलो कुव, ये उद्देश्यती समाजेन, प्रेमदास बापू समाजेरे माई, समाजे सारू चंदळेने देह झिजायो। मेरे भाइयो, अत्री वेली वेळ केन मळच, केन मळच की प्रपंचे माईती परमार्थ करणू। हा, ये आपण केवाळ लोक सहज केनाकच, सहज केनाकच, वो काई जर वो कमाई करच कच भजन बोल बोलन। कमाई कर, हा। अरे पण तू वेळ काढनी भिया, तोन कतरीक वेळ मळ।